त हमन तोर दुनों भाई भाई हो गेन। अउ पारो तोर भौजी। चुप रे रोगहा। जय जोहार संगवारी हो। त संगवारी हो, आप मन हमर वीडियो ल देखथव जरूर, लेकिन वीडियो ल लाइक नइ करव यार। चिथरी भाई, हमर चैनल ला सब्सक्राइब घलोक नइ करव यार। त संगवारी हो, वीडियो अच्छा लगत होही त वीडियो ल लाइक कर दे करव यार, अउ हमर चैनल ला सब्सक्राइब कर दे करव, अउ थोड़ा बहुत कमेंट वमेंट मार दे करव यार। तभे तो हमू मन ला अच्छा लगही संगवारी हो वीडियो बनाए बर। Good morning sir. हाँ हाँ, गुड मॉर्निंग लइका हो। हाँ गुरुजी, वैलेंटाइन डे आवत हे, का प्रोग्राम हे, बताबे कुछु? वैलेंटाइन डे? ये काय होथे रे? मैं तो नइ जानव। अच्छा गुरुजी, पउर साल के वैलेंटाइन डे ल भुला गेस का? जब लाली मैडम के ओकर पापा ह तोला मार मार के तोर हड्डी पसली ल एक कर दे रिहिस हवय तेला, अउ तहां ले तेहा 2 महीना ले हॉस्पिटल में पड़े रहेस गुरुजी। हाँ हाँ, याद हे बेटा, ओ दिन ला कइसे भुलाहूँ रे मैं ह रे। ओ दर्दनाक घटना अभी तक ले मोला याद हे रे बेटा। ओ दिन का होइस जाने रे बेटा, मैं ह लाली मैडम ला ना अपन प्यार के इजहार करत रहेंव, त उही ला ओकर ददा ह पीछू डहान ले सबो बात ला सुन डर रहय। तहां ले रे बेटा, ओकर ददा ह ना ए कोंटा ल ओ कोंटा, ओ कोंटा ल ए कोंटा, कुकुर सइन घिल्ला घिल्ला के मारय रे। मतलब कोंटा कोंटा में दौड़ा दौड़ा के मारे गुरुजी? हाँ। मतलब ऐसे कोई कोंटा नहीं है जेमा आप मन मार नहीं खाए हो, है ना गुरुजी? सही कहाथस रे बेटा। मोर केहे के मतलब हे, कुकुर सहिन घिल्ला घिल्ला के मारे हे ना गुरुजी? कह सकते हो रे बेटा। बस गुरुजी, अगर प्यार के इजहार करे के चक्कर में ना अइसने कुकुर सहिन मार पड़थे, तिही ला वैलेंटाइन डे कहिथे गुरुजी। नहीं नहीं गुरुजी, ये चिथरी कुछ भी बोलत उल्टा सीधा, एला कुछ पता ही नहीं है। शांत हो जा पारो देवी, शांत हो जा। अभी तो ते लइका हस, अउ पता तो तुहूं ल नइ हे कुछु। आहाहा, चल ठीक है, मैं तो अभी लइका हूँ गुरुजी, लेकिन आप तो बड़े हो, आप कैसे मार खा के आ गए गुरुजी? का बोलंव मैं ह अब? बोल ना सर, बोल ना, अब काबर हकलावत हस, बोल अब। ए पारो टूरी, तोला गुरुजी केहे ना शांत रहे बर? हाँ केहे, त शांत रही ना। काबर रहूं? ऐ, बता काबर रहूं? काबर कि ते अभी बच्ची हस, उमर में कच्ची हस। देख, ते मोर दिमाग खराब मत कर, नहीं फिर तोर नाक ला काट दूं। पारो, चुपचाप रही, अब्बड़ चिल्लाथस ते हा। देख गुरुजी, ये चिथरी टूरा ल चुप करा दे, अगर चुप नहीं होही ना, त तोरो नाक ला काट दूं। अबे चिथरी, चुपचाप बइठत कार नहीं हस ते हा रे? पउर साल तो प्यार के इजहार करे के चक्कर में मार खाए रहेंव, अउ ए साल कुछु नइ करेंव, तभो ले मोर नाक ला काट दूं कहात, तेकर ले ते चुपचाप बइठे रही बेटा। गुरुजी, काकर अतना हिम्मत कि मोर रहत ले आपके नाक काट दे? आपके नाक काटे बर तो मैं अकेल्ला काफी हूँ गुरुजी। अरे मोर ददा, चुप काबर नइ रहत हस ते हा? काबर मोर नाक कटवाना चाहत हस ते हा रे? Okay, okay, fine, I keep quiet. गुरुजी, ते तो चिथरी ल केहे चुप रहिबे अइसे कहिके, लेकिन मैं तो बोल सकत हूँ ना। अरे नहीं रे मोर कका, तहूँ चुपचाप बइठ। ये खतरनाक टूरी के कोई भरोसा नहीं है। अगर ते कुछु कहेस अउ ये मोर नाक काट दिस त, तेकर ले तहूँ चुपचाप बइठे रही। चिथरी, सुनेस गुरुजी काय किहिस हे? तोला अपन ददा किहिस हे अउ मोला अपन कका किहिस हे, त हमन तोर दुनों भाई भाई हो गेन। अउ पारो तोर भौजी। चुप रे रोगहा।